इश्क नादान माण्हूअ जो ॾाज हूंदो आहे। साथियो, जेकॾहिं इश्क सचो न थिया त असीं हिन मंज़िल ते कोन पुॼूं। मौलवी हाजी अहमद मला चवे थो, गुल घणा गुहर घणा, मूंखे गुलाबी गुल पसंद। जेको माण्हू वणंदो आहे न, उहो ईअं सोचींदा आहियूं त अखियुनि खां परे न हुजे, पर जेकॾहिं परे थी वञे त पोइ मुक़दर या क़िस्मत चइबी। गुल घणा गोहर घणा, मूंखे गुलाबी गुल पसंद, मोह मोनवर पास मींढा, गुल मथां संभल पसंद। कद अल्फ कीमत हज़ारें, तिरकणू 13 करोड़, माल कयो मंज़ूर मोहू, जे मगर कन मुल पसंद। मोर मोती मोतियो गुल कुल वणन, मूंखे न मूर पर करीबन जोकुतो, या कांग कुमरी कुल पसंद। दूर पंदा दावा दम पर धिक्यो दर, तां चवन हित हलाऊं छॾ हलियो वञ, हू नथा कन हुल पसंद। दोस्तन जी दोस्ती थिए दोस्त दरिया, ता लंघण पेर रख पाणीअ मथे, कर तूं पहिरीं पुल पसंद। दुश्मनन सां दोस्ती पर दोस्त दुश्मन अॼु लॻी, बावफ़ा सां बेवफ़ाई बेवफ़ा बिल्कुल पसंद। सीर सुहिणी लाए सुहिणी, मुल्क मारवीअ लाए मलीर, डोड़ अहमद जे अहद ॾे, बाग कयो बुल बुल पसंद। गुल घणा गोहर घणा, मूंखे गुलाबी गुल पसंद, मोह मुनवर पास मींढा, गुल मथां संभुल पसंद।